তোমরা সবাই বল হ্যাপি টিচার্স ডে ফুলবাইটি গানা গান পায়ে ni je শিক্ষক দিবস পালাইজাক টমানি বত হায় পালাইজাক খা তে বেশি বছরগ্রমই ও শিক্ষক দিবস পালাইজাকই দং তিনি তো ৬২তম শিক্ষক দিবস পালন খাইজাক দङ अब नामपुरा स्कुलनि एचएम आरो जे कम्युनिटी हल आरो चराय रखातुम पालाय दङ और तिनी साबनि तिजुल मुं बाय पालाइजाकि आसले चराय रखातु खायतम थकजाखा बर' जन साका जे जोंना बिखलायना मुसुंगो तो बेलाय दंथंमानि क जों दिनै जे फोरोंनाय जुग्र फोरोंनाय रक बरंना तुदुलै बरंना तिनि प्रग्राम खालायनि दंमोन तिनि ब स्कुल नि हते अमा पालाइजाकि दं আমরা ক্লাস 12 স্কুল থেকে सिनेमा আনি সিনেমা সাগরিকা দেববর্মা এইচএম আমরা